छगू इलय् न्हू शतक धाल कि सःस्यूपिं, शिक्षित व सभ्यपिं जुइगु थाय्‌कथं काः। अझ सन्ध्या इलय् ब्वनातःपिं मनूत अन च्वंगु वंगलसिमा क्वय् बथां बथां मुनाः दुइमदु सुइमदु खँ ल्हानाच्वने दत कि थःपिं सभ्य थें ताय्‌की। थ्व न्हू शतकया वंगलसिमा बारे देशय् दुने च्वंपिन्सं व पिने च्वंपिन्सं अजू चायाः यक्व च्वसु च्वयातःगु दु। थौं थन व हे वंगलसिमा दुगु न्हू शतक लिक्क च्वंगु दमकलंनिसें न्हू शतक ध्वाखा तकया बारे छत्वाःचा न्हू शतकया पुलां बाखं लुमन्ति न्ह्यब्वयाच्वना। गुगु लुमन्तिया च्वमि खः कमलरत्न तुलाधर। नेपाल सम्बत 1076 सालय् येँय् बूम्ह वय्‌कः सेन्ट जेभियर स्कुलं सिनियर केम्ब्रिज पास यानाः शंकरदेव क्याम्पसं बीए यानादीगु खः। वय्‌कलं अंग्रेजी नेपाल भाषा खँग्वः सफू, नेपाल भाषा सय्‌केगु ज्वजलपा सफू, सिद्धिदास महाजुया शिवविलास बाखंया अंग्रेजी अनुवाद यानाः नं पिकयादीगु दु। नापं नेपाल भाषा साहित्य बारे यक्व ज्वलंत युट्युबय् दुथ्याका तयादीगु दु। आः न्यने वय्‌कलं च्वयादीगु न्हू शतकया पुलां बाखं थथे न्ह्याइ। थनिं 40 दँ न्ह्यःयागु खँ खः। उबलय् ल्याय्म्ह यःम्हत न्ह्याम्हेस्यां बहनिसिखः न्हू शतक चाः मयूसें मज्यू। उकिं द्यः खिउँ खिउँ धाल कि पासापिं मुनावः वंगलंनिसें दमकल, दमकलंनिसें न्हू शतक ध्वाखा तक ग्वःकः फत, वःकः इरुथिरु न्यासि जुइगु जुल। न्यासि वंवं अमेरिका व सोभियत संघ दथुइ आणविक ल्वाभःया सन्धिनिसें कयाः भियतनाम लडाइँया बारे तकं तसकं सःस्यू जुयाः गफ यायेगु खः। थुकथं उगुं थुगुं खँ ल्हानाः उबलय् CNN मदुनिगु इलय् विश्वया गतिविधि बारे सीकाच्वनीगु जुल। न्हिं न्हिं न्हू शतक चाःहिले धुंकाः तिनि छेँय् वनाः जा नः वनीगु। थ्व सिबय् न्हापां छेँय् दुहां वनीकि छेँय् च्वंपिं अजू चाये फु, पासापिंलिसे ल्वाना जकं जुल ला धकाः। थौं छाय् थुलि याकनं लिहां वःगु जुइ धकाः बिचाः याये धुंकी। जिपिं कलेज ब्वनाच्वनाबलय् थुकथं ल्हाः हुसुलुं प्वाः फुसुलुं जुयावः न्हू शतक चाःहिलीगु ल्याय्म्ह जीवनया गुबलें ल्वः ममनीगु छगू च्याप्टर खः। म्हिचा खालिक जुइगुलिं ज्वाल्ल च्वंक ट्युबलाइट च्याकातःगु पसःया शोकेसय् ब्वयातःगु सामान सुज्जक स्वयाः चाःहिलीगु खः। न्हिंसिखः दमकलया ग्यारेजय् दिकातःगु निक्वःगु विश्वयुद्धया जमानया दमकल लुखा ह्वतं स्वयेगु नं न्ह्याइपुसे च्वं, गुगु जुद्ध शमशेर महाराजया पालंनिसें मसंकूनि थें च्वं। ल्याय्म्हया ई थुकथं न्ह्याइपुसे च्वंक न्ह्यानाच्वंबलय् 36 सालया आन्दोलन थ्यंकः वल। पञ्चायतत लँय् थनाः बहुदलीय व्यवस्था हयेगु धकाः सुलाच्वंपिं प्रतिबन्धित राजनीतिक पार्टीतय्‌सं सतकय् क्वहां वयाः हालेगु सुरु यात। न्हापा जुलुस जक वयेगु जुयाच्वंथाय् लिपा स्यंकेगु व च्याकेगु नं याना हल। छन्हु बहनी न्ह्याबलें थें पासापिंलिसे न्हू शतक चाःहिलाच्वनाबलय् अखबारय् जक ब्वनाच्वनागु आन्दोलन थःगु मिखां स्वये खन। जिपिं जुद्ध शमशेरया सालिकथाय् दनाच्वनागु न्हू शतक ध्वाखापाखे कुँ वयाच्वंगु खनेदत। छु जूगु जुइ धकाः स्वयाच्वंच्वं तत्याःगु कुँ थाहां वःगु खन। अले ला लिक्क वनावः स्वः वने हे माल। जिपिं न्हू शतक ध्वाखापाखे भात भात मिंक बुहां वना। अले अन खन, आरएनएसी अफिसया पार्किङय् दिकातःगु निगः मोटर ह्वाना ह्वाना च्यानाच्वन। जिपिं वातां जुयाः च्वय् च्वय् थ्यंक मि वयाच्वंगु स्वयाच्वना। मनूत यक्व नं मदु, फुक्कसिनं म्हुतु वां खानाः च्यानाच्वंगु मोटर स्वयाच्वन। थुथाय् लाक्क स्वम्ह प्यम्ह तंम्वः ख्वाःपिं ल्याय्म्हत ताःहाकःगु कथि जुनावल। इपिं गोरखापत्र जाने धकाः हालाः भूगोल पार्कपाखे स्वयावन। जिमित उबलय् बिचाः वल, थौंयात न्हू शतक चाःहिले गात। अन च्वनाच्वनां ठीक जुइ मखुत, अले थःथःगु छेँय् लिहां वया। कन्हय् खुन्हु पञ्चायत ल्यंका तयेगु ला कि बहुदल हयेगु धकाः जनमत संग्रह जुइगु घोषणा जुल। कलेज वनीपिं ल्याय्म्हतय् न्हू शतक चाःहिलीगु परम्परां यानाः नेपालया इतिहासय् छगू लु स्वये खन। जिगु कलेज वनीगु जमाना यक्व न्हापा हे सिधये धुंकल। आः ला रिटायर जुइगु ई त्यये धुंकल थें च्वं। अय्‌सां न्हापायागु खँ लुमना वइबलय् हाकनं बहनी बहनी न्हू शतक चाःहिउ वनेमाल कि छु धइथें च्वना वइगु। छु स्यू, उबलय्‌पिं छम्ह निम्ह हिरोइनत नाप लाइ ला, क्वचाल।